हेलो फ्रेंड्स एंड किड्स, वेलकम बैक टू आवर यूट्यूब चैनल। आज की क्लास में हम पढ़ेंगे साउंड ऑफ यू के वर्ड्स। साउंड ऑफ यू। सो चलिए वीडियो को स्टार्ट करते हैं। लेट्स स्टार्ट द वीडियो। एस यू एन सन। बी यू एन बन। एफ यू एन फन। एन यू टी नट। बी यू टी बट। जे यू जी जग। एम यू जी मग। सी यू पी कप। पी यू पी पप। जी यू एम गम। एस यू एम सम। डी यू सी के डक। एल यू सी के लक। एस एच यू टी shut. Let's revise the sound of U words. S U N sun. B U N bun. F U N fun. N U T nut. B U T but. J U G jug. M U G mug. C U P cup. P U P pup. G U M gum. S U M sum. D U C K duck. L U C K luck. S H U T shut.